सुखमनी साहब जो क्रम जो हली रहियो आहे, सरल भाषा में महाराजन जीव के सदाई सुखी रहण जो ज्ञान जे रूप सां साधन ॿुधायो आहे। अॼु जे पद में साहिब फरमाइनि था, जब लग जाने मुझते कुछ हो, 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 तब इसका सुख नाही कोई, तब इसका सुख नाही कोई, तब इसका सुख नाही कोई, तब इसका सुख नाही कोई। ओ जब जाने मैं किछु करता, जब जाने मैं कुछ करता, जब जाने मैं कुछ करता, जब जाने मैं कुछ करता, ओ जब जाने मैं कुछ करता, जब जाने मैं कुछ करता, तब लगो गर्भ जोन मैं फिरता, तब लग गर्भ जोन में फिरता, जब धारे को बैरी मीत, जब धारे को मेरी मीत, जब धारे को बैरी मीत, जब धारे को मेरी मीत, हो तब लगने चलना ही चीत, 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 जब लग मोह मगन संग माए, जब लग मोह मगन संग मारे, धर्म राय तुस दे सजाए, धर्म राय तिस दे सजाए, ओ प्रभु कृपा ते बंधन टूटे, प्रभु कृपा से बंधन टूटे, गुर प्रसाद नानक हाँ छूटे, गुर प्रसाद नानक हाँ छूटे, ओ गुर प्रसाद नानक हाँ छूटे, गुर प्रसाद नानक हाँ छूटे, हाँ सुखमनी सुखमरत प्रभु सुखमने अमृत प्रभु नाम, हाँ भगत जना के मन बिसराम, भगत जना के मन बिसराम, सुखमनी सुखमनी श्री राम। श्री राम। साहब जीव जो जेके बुनियादी भूलूं थी थियूं वञनि, इन हृदय में अज्ञान जे कारण उनजो परिणाम छा थो भोगणो पए, जंहिंजे करे जीव सदाई दुखी रहे थो। मन करके
साहिब उहो उपदेश ॾियनि था, जब लॻ जाने जेसि ताईं ईअं ॼाणे थो त मुझ ते कछु होए, माखों ई कुझु थिए थो। श्री राम। जेसि ताईं ईअं ॼाणे थो त माखों कुझु थिए थो, ॾिसण में वाकई ईअं अचे थो त हे शरीर ई करे थो, मन ख़्याल उथाए थो, बुद्धि निर्णय वठी करके शरीर सां कर्म जी प्रक्रिया थिए थी। पर पाण सां इहा ॻाल्हि लागू कयईं त कॾहिं उन में चिंता बि पैदा थींदी, कॾहिं भव बि पैदा थींदो, कॾहिं शोक बि पैदा थींदो। त वैसे को सुख नाही कोई, पंहिंजे मथां बोझो भाई विधई त मां कयां थो। जब जाने मैं कुछ करता, माखों कुछ थे थो ऐं मां कुछ कयां थो। जब जाने मैं कुछ करता, तब लग गर्भ जोन में फिरता। तॾहिं जी उन मैं जे करे वरी वरी गर्भ में अचे थो। जब धारे को बैरी मीत, इहो जीव खे भुलिजी थो वञे त तन ॾियण वारो प्रभु, मन खे ॾियण वारो प्रभु, बुद्धि प्रभु जी, चित प्रभु जो, पूरो अंतःकरण प्रभु जो ॾिनल, श्वास प्रभु जा, करण कारण प्रभु एक है। छो ठाहियो अथई, छा कराईंदो। करण माना जेकी ठहियो और जंहिं कारण लाइ ठाहियो अथई हे शरीर, उहो प्रभु बहितर थो ॼाणे। जे प्रभु जी सदाई शरणागत थी रहे त पोइ सदाई हे जीव सुखी थी पवंदो। उहो सुख आनंद शांति रखे आत्मा मां ई मिलंदी जॾहिं मन खे प्रभु जे शरणागति में आणींदो, गुरु जे ध्यान में, नाम में। जब धारे को बैरी मीत, जिसमें वेरी और मित्र भाए थो, तब लग नेचल नाही चीत। हे मुझो मित्रा और हे मुझो शत्रु आहे। जेको शत्रु आहे मित्र भी थी सकदो आहे, जेको मित्र आहे शत्रु भी थी सकदो आहे। पंहिंजे पंहिंजे टाइम सां लहण ॾियण जो चक्कर घुमे थो। परां बि पंहिंजा थी सघनि था, कॾहिं पंहिंजा बि दुश्मन थी सघनि था। पर जेके पंहिंजा आहिनि, परिवार जा भाती, जंहिंखे पंहिंजो सम्झी वेठो आहे, उनखे त्याग बि न करणो आहे। जे कंहिं वटि कष्ट ॾिनो आहे त उहो प्यार सां वरी ठीक भी थी सघंदो आहे। प्यार सां धारियो ई पंहिंजो थी सघंदो आहे त पंहिंजो पंहिंजो छो न थींदो। त मन मां संसार जो नालो ई घटि वधंदड़ आहे, घटि वधि थींदो पियो, हमेशह समान में न रहंदो आहे। त जेसि ताईं ईअं भाईंदो पियो तेसि ताईं हिनजो चित निर्मल न रहंदो, चित स्थिर न रहंदो। जब लग मोह मगन संग माए, जॾहिं माया में आसक्ति थी करके हे मोहित थींदो, तब लग धर्म राज दे सजाए। जीव मोह जी आसक्ति करे ई लोभ तो करणो पएसि, क्रोध जी उपज कामना और लोभ जी उपज मोह मां। हे जीव प्रभु जो समझी करके हे शरीर प्रभु ॾिनो आहे, मां इन शरीर सां कर्म कयां,
या कर्म जी बख्शिश परमात्मा कई आ। हिन शरीर के अन्न जल और कपड़ो खपे। प्राण अन्न जल ते हलदा और शरीर के ढकण ला वस्त्र खपे। गर्मी सर्दी जे ला ढकण ला खपे। प्लस जेके परिवार असांखे मिलियो आहे प्रभु अमानत में ॾिनो आहे उनजी भी पालना करणी आहे। मांखे कर्म करणो आहे उहा ई प्रभु जी शेवा थी वञी करे पंहिंजो वहिंवार करे प्रभु जो ध्यान करे पूजा पाठ करे कुछ सतशास्त्रनि जो धर्म जो ज्ञान सिखी करे धर्म के अॻियों रखी करके और माया जी वर्तन कंदो वञे धर्म अर्थ काम मोक्ष हिन जो कामनाऊं भी शुद्ध थींदियूं शुभ रहंदियूं ॿिए जो भलाई जो रहंदियूं ॿियनि जो भलो सदाई चितवन कंदो पियो हिननि जो भलो सदाई थींदो। ये शरीर असांखे शेवा लाइ मिलियो आहे धन दान लाइ मिलियो आहे मन नाम जे लाइ मिलियो आहे ज्ञान जे लाइ मिलियो आहे। पर जेकॾहिं इहो न करे भुलिजी करके मोह में फाथो उन मोह जे करके उन लोभ में जीव छल कपट झूठ बोलणु धर्म कसम खणणु ज़बाना फेरणु छा जीव करे थो वञे उन जा परिणाम धर्मराज उनखे दे सज़ाए उहे ॾुखियायूं उनखे ॾिसणी पवंदियूं। आख़िर में साहब इन पौड़ी में फतवा में चवनि था प्रभु कृपा ते बंधन छूटे गुर प्रसाद नानक हूं छूटे। प्रभु जी कृपा सां जीव जे ये बंधन छुटदा। जीव जा बंधन माखों हे थे थो और मां कुछ कयां थो और संसार में वेरी मित्र समझण और मोह में आसक्ति थी करके लोभ जा कर्म करना और उनमें जेके टपड़ प्राप्त थियनि उन जे लाइ अहंकार करणो ये सब जीव जा बंधन थी विया। पर उहे बंधन छुटदा कीअं प्रभु कृपा ते बंधन छूटे गुर प्रसाद नानक हूं छूटे। गुरु जी कृपा सां संत जे संग में असां अचूं उन्हनि जे संग में रहंदे उन संत जे दर जी शेवा कंदे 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 जॾहिं भावना असांखे जी उन संतनि जूं रहणी कहाणियूं ॾिसी मन स्थिर थींदो त उनखे गुरु धारण करे उन्हनि खां नाम जी बख़्शिश वठी मन खे नाम में जोड़े रखंदो त उहा हूं छुटी वेंदी। मन खे नाम जी गति मिली वई बसि पोइ इहा सम्झ ईंदी वेंदसि सभु प्रभु ई कराए रहियो आहे शरीर प्रभु जो ई ॾिनल आहे प्राण प्रभु ई हलाए रहियो आहे अंतःकरण खे प्रभु ई हलाए रहियो आहे उहा सता सभु प्रभु जे आसरे आहे। हे शरीर त जड़ आहे पर उहा सता पंहिंजे चेतन परमात्मा जी आहे त पोइ जीव खे हूं न रहंदी। जॾहिं जीव खे हूं न रही तॾहिं हिन जो जीवन सार्थक बणबो और प्रभु जो सिमरण करे प्रभु जी शरणागति रही करके शरीर जा कर्म फर्ज कर्तव्य पूरा करके हे जीव लोक परलोक सहेलो करे वेंदो। इहो ई साहबनि जो संदेश आहे और इन प्रक्रिया सां असांजा सतगुरुदेव भगवान जिन जूं हे रातियूं मल्हाइजनि थियूं सतगुरु साईं खोताराम साहब सतगुरु साईं सतरामदास साहब उजमर शही साईं कंवरराम साहब सखी बाबा साईं आसदाराम साहब गृहस्थ में रही करके उन्हीं हाँ खां दूर रहा शांत में रहा परोपकार कंदा रहा सदाई भलाइन जा कम कंदा रहा। अज उन जा नाला हलन था असांखे जायज़ आहे उन्हनि महान पुरुषनि मां प्रभु जी शरणागति जो नाम जी शरणागति जो गुरुनि जो ज्ञान वठी करके असां उनखे पंहिंजे मन खे धारणा ते हलाईंदासीं हाँ छुटी वेंदी त प्रभु असांजा ॿई कारज रास कंदो लोक भी परलोक भी। अॼु जो सत्संग एतिरो असां के भागन भलाइण लाइ अनेक जन्मनि जो जॾहिं श्रीमद भागवत में ॼाणायो थो पुण्य उदय थिए थो तॾहिं जीव खे सत्संग मिले थो
और सत्संग जे मिलण सां जीव जो मद और मोह नाश थिए थो। जेके असांजा गृहस्थ में रही महान पुरुष रहिया, गृहस्थ मीन्स काम में रहिया, पर क्रोध में ताड़ना नियंत्रण में रखण जे लाइ पंहिंजे शेवक खे, पंहिंजे परिवार खे रहियो, पर निर्मोही थी रहिया और निर्लोभी थी रहिया। वो इन मामा में न आया त पोइ उनखे उहो अहंकार बि पैदा न थियो त मां कुझु ठाहियो आहे, सब प्रभु जो ई आहे, त उन्हनि जे हृदय में अहम न रहियो। त असांखे उहो मद मोह नाश थिए। संत भाग भलाइण जो बाबा असांखे बीज ॾींदा आहिनि। असां प्रभु खां कृपा वठी करे, जंहिं कृपा कई संतनि जो संग मिलायो, संतनि जी कृपा थी असांखे ज्ञान लाभ मिलियो, उन बीज खे असां बोयूं, उन मर्यादा सां, उन भव सां, उनखे अदब सां, उनखे परपक बीज खे कयूं, उन नमूने सां पंहिंजे मन खे तन खे हलायूं त असांजो जीवन सफलो थींदो। संत दयाल आहिनि, सदाईं शिव स्वरूप आहिनि, असांजो कल्याण करण आया आहिनि। असां उनखे प्रभु ऊचे खां ऊचो आहे, पर प्रभु असांखे ॾिसण में न आहे। तंहिं लाइ उहा पद्धति वरी असांखे सतपुरुषनि खे, महापुरुषनि खे ॾिनी वई आहे। उहे संत ऊचे खां ऊचा आहिनि, पाण खे नीचे मां भावना में नीचे खां नीचो समझी करके उन जी आशीर्वाद जो पात्र पाण खे बणाए रखे। हक़ीक़त तरह सां जायज़ असांखे इहा ई भावना हुई। असां साईं जो घणे खां घणो संदेश ॿुधूं और साईं सां गॾु जेका पंहिंजी प्यार भली टोली आयल आहे, उन्हनि जो सतगुरुनि जी महिमा में असां प्यार सां गीत ॿुधूं। प्रभु कृपा करे जेतिरो ॿुधायो अथई, वरी वेनती आहे असां पंहिंजे प्यार सां उन्हनि महान पुरुषनि जा वचन ॿुधूं, प्रभु जी सिफ़त ॿुधूं, सतगुरुनि जी सिफ़त ॿुधूं। पहिरीं राति साईं खोताराम साहिब जन जी, ॿी राति अमृतशही साईं कंवरराम साहिब जन जी, टीं राति चोॾस राति जेका वर्सी जी मुख्य राति आहे, उहा सख सां अॼु पूर्ण समाप्त थी सतगुरुनि जी कृपा सां। अॼु जेको हे ॾींहुं वधाए रखियोसीं, अॼु आहमानी जो श्राद्ध और संतनि जे परमधाम सिधारण जो ॾींहुं आहे। वर्सी जे ई रूप में अॼु चौथी राति असां सतगुरुनि जी हाज़िरी में मल्हाईंदासीं प्रेम सां। अॼु जो आयोजन जेको रखियो वियो आहे, तव्हांखे प्यारे सालवाणी ॿुधायो त 10 खां 1 बजे ताईं जेके धर्म संस्थाऊं आहिनि, हिते लखनऊ में सभिनी खे नींढ ॾिनी वई आहे। प्रभु कृपा सां जेके पहुचंदा, असां उन्हनि महान पुरुषनि रहरास आरतियूं करके जीअं सत्संग जो कार्यक्रम शुरू थींदो, असां अॼु राति घणे खां घणो सतगुरुनि जी सोहत में ई असां साईं जी टोली जे मुख मां अधिक में अधिक प्रभु कृपा सां ॿुधंदासीं। साईं जे संदेश सां ई मेले जी समापति थींदी। असां जेतिरो हे 3 रातियूं पंहिंजे प्रेम सां गुज़ारियूं आहिनि, हीअं चौथी राति बि पंहिंजे प्यार प्रेम सां, हृदय जे उल्लास सां असां गुज़ारे सतगुरुनि जे आशीर्वाद जा पात्र बणिजूं। सभिनी आयलनि जो मां आभारी आहियां, धन्यवाद आहे जो सिक प्रेम श्रद्धा सां असां काइजी करके संतनि जे चरण शरण में अची इहो शेवा और सत्संग जो लाभ प्राप्त कयो आहे। ईश्वर असांखे सुहिणो सुंदर फल ॾींदो। निमाण थी रहूं, निर्माण थी रहूं। चित्र ने खरन सां हाणे प्रभु जी धुनी मल्हायूं। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री
जय जय राम जय राम राम कृष्ण भगवान की बोल गुरु नानक देव साहिब की सतगुरु वसण घोट की ओ सतगुरु साईं खोताराम साहिब की सच्चे साईं सतराम दास साहिब की पूज अमर शही साईं कमराम साहिब की सखी बाबा हरदाराम साहिब की संत बाबा हरदास राम साहिब की साईं बीरबल दास की साहिब की सर्व संतन महात्मा की जय सर्व संतन को परी पर साधो बोलो शिवाय लाल कयो झूले